माँ। हाँ भाई, आ गया? हाँ। वार ए कर आया किमे? वार तो के माँ, पवन मिल गया था। हाँ। तो मखा न्यू उधार दे पाणी, आगे तनै दे देंगे। न्यू है, एक आधा किल्ला पळे हो जाएगी, बाड़ी बूझ जाएगी। फिर के बोल्या? जीभ सी दाबी है, लेकिन वो था देख, मैं भी लेट हूँ। कह रहा, ले पापा तै पूछ के बताऊंगा। उसके है, दे भी दे, ना भी दे। वो तन्नै बेरा सै बेटा, किसा इंसान सै, के बेरा पाणी दे के ना दे। इंसान तो है, लेकिन मेल भी तो कोई चीज आंदी होगी। किसे का भरोसा ना रहा करै। माँ, जरूरत में लिया दी तो करया करै। वो तो कोई बात ना, फिर इब उसनै हाँ ना का जवाब तो ना दिया, उसका भरोसा बैठा रहेगा। मखा न्यू है, नहर आई है, अपणा वार ती बेरा दे देगा वो। जब देगा तो मिला के रल जाएगा, अब्बल भर जाएगा, नहीं तो अपणा एक किल्ला बो लेंगे। ठीक सै बेटा, चल रोटी घाल द्यूं तेरै, भूख लाग रही होगी, कोडाणा हो गया लिकड़े नै तन्नै। माँ, राजवीर कित सै? भाई, घरां तो सै कोनी, के बेरा कित ओड़ लिकड़ के जा रहा है। तो माँ रुक जा, राजवीर नै आ जाण दे, कट्ठे खावांगे। चाले कर दिए भाई, थारी आच्छी राम लिछमन आली जोड़ी बणी, एक दूसरे बिना टूक ए को तोड़ो ना। खा ले रोटी, उसका भरोसा कोनी करा किस टाइम आवैगा, अड़बा देवै। के माँ, आ जाएगा, थोड़ी देर और रुक जाऊंगा, जी तो लिकड़ता कोनी, आया पाछै खाऊंगा मैं। बेटा, जी ना लिकड़्या करै है। तो माँ, इतना मुंह हाथ धो लूं, थोड़ा आराम कर लूं, आ लेगा फिर खाऊंगा मैं। ठीक सै भाई, सलाह है तेरी, खा लिए तेरा जी करै जब। बाबू, फसल तगड़ी लाग रही है और ठेका हवा बढ़ा दिया इब वाला। फिर क्यों चक्कर में पड़ रहा है? अपणे किल्ले थोड़े हैं के? घर घर के कर ले बेटा। वो है, तो जो काम करण लाग गए ना, उसमें थोड़ा घणा के करेगा, जितने ज्यादा करांगे उतनी ज्यादा कमाई हो जाए है। वा बात तो ठीक सै, करणिया तो तू एकला है। फिर के हो गया? ये हाथ पां चाल रहे हैं, जवान सां, कर ल्यां हां, टूट्या पाछै थम देख ल्यो, के काम हो है। या तो सही, मैं तो न्यूए कहूँगा थोड़े कर ले, कोई सारा लाणिया सै नहीं। राजवीर तै काम की कहूँ हूँ, उसनै तू नाट ज्या है, बोल्या मेरा भाई पढ़ेगा, पढ़ेगा, इस तै किमे ना बोलै। तो वो तो गलत कोनी कहंदा, फिर न्यू है, इब भी दुख पा लेंगे तो आगे सुख आवैगा। क्यों देख, कमाई धन है। अरे तेरी सारी बात ठीक सै, तन्नै रोटी खाण की फुर्सत कोनी, खुद कान तो देख ले। के करणा बाबू, काम आदमी का कर्म हो है, करणा जरूरी हो है। अरे भाई, थोड़ा बहुत हाथ बटवा दिया कर भाई का। जितना मेरे पे बणे उतना तो बाबू मैं कर ए ल्यूँ हूँ। बाबू, क्यों इसनै खामखा टेंशन में गेरै है? भी पढ़ै है, चाहे तो पढ़ाई होगी आदमी पर, चाहे काम में होगा, काम करण नै मरै आ रहे। पढ़णिये भी काम करें बेटा, खेत में थोड़ा बहुत सारा ला दे ना तो किम्मे कोनी बिगड़दा। सारा दे, रोटी पाणी तो पकड़ाया हो है, और जब काम में ध्यान रहेगा इसका तो पढ़ाई में कोनी रहेगा, ना कहा कर इसनै। तो इसती कहाणी टाल कर दूंगा भाई, ठेके नै लेण की कोई जरूरत कोनी, अपणे अपणे कर ले। न्यू है, देखो ठेके बिना काम कोनी चालै, 10 किल्ले में के हो है? बचत भी के आवै है, 70,000 रुपये किल्ला थोड़ा हो है। तन्नै बाबू बेरा कोनी, ट्रैक्टर ले राख्या है, किस्त भी पाड़नी है, ज्यादा किल्ले तो बोणे पड़ेंगे। न्यू है, कम कर देंगे, ठेका मांगेगा वो तो। हाँ, कम कर दे तो। हाँ, वो 20 किल्ले ले राखे हैं ना, तो कल 15 ले लेंगे, और के इलाज सै। और तेरी पढ़ाई कद पूरी होगी भाई? फाइनल ईयर चल रहा है, एक साल की बात सारी है। जो करणा है भाई, तावळा कर ले, तेरे पर जिम्मेदारी सै। ब्याह थ्याया हो रहा तू, तड़कै नै बाळक भी होंगे, उन खातर भी कमाणा पड़ेगा, कोई नौकरी पकड़ ले। बाबू, मैं तो पढ़ कोनी सक्या, जिब्बे खूंट पाड़ने पड़े हैं, इसनै तो पढ़ लेण दे, कामयाब हो जा किते। अरे बाबू, काम मैं करण लाग रहा, और तन्नै किमे जरूरत कोनी भाई, पढ़ाई पर ध्यान दे। ठीक सै भाई। बेटा, मैं इसके भलाई के बारे में कहूँ सूं। बाबू, थमनै भलाई दिखदी कोनी। भलाई या है इसकी, पढ़ लिख के ना बड़ा आदमी बण जा, नौकरी लाग जा, कामयाब हो जा। मन्नै चिंता बहू की सै, सौ खर्चे चाहिए हो हैं। तो खर्चे की बाण तो लाग रहा खर्चा, यो मैं कमाऊँ हूँ तो खर्चा चल रहा घर का, यो कमावैगा जिब चलेगा। ठीक सै भाई, थारे भाई भाई यही बात सै, मैं तो के कहूँ। के करण लाग रहे? के करां थे? तूड़ी गेरां रे, तो सामान सुन पड़्या है, मैं उठवा देता, बाहर गेर द्यां तो ठीक रहवां। पर बाहर क्यों करवाओ? भीतर पड़्या सुहाता कोनी के? वो तरीके से तूड़ी गेरांगे ना, कद छात पर धरना इस सामान नै सारे नै, खाली तो करणा ही पड़ेगा इबे। तो ठीक सै, तो फिर आप अपणे भरोसे करियो, मेरे भरोसे नहीं। के हो गया? गरम क्यां तै हो रही है? थक रही हूँ मैं। थक रही है? इब अकेला पूरा दिन घर का काम करे जाओ, थकै भी कोनी के इंसान? तो आराम तो कर लिया कर, के जरूरी तो सारी हाण लगे रहना? हाँ। भाई, थके जिब आराम कर ले, फिर टाइम लागे जिब कर ले काम। तो आपने बेरा नी, वा तो बीमार पड़ी है। अर फिर सुबह बखत का काम नी निपटाऊंगी, फिर सारा दिन काम में बावले होए रहूं। तो देख, हर बीमारी में आदमी पै लोड आया करे। ये लोड आ गया तो क्या हो गया? ठीक है, वा भी करे है, क्या दिक्कत सै? तो इतना कोनी करती जितना मैं करूँगी। आपां बड़े सां, आपां ने करना ज्यादा पड़ेगा। ठीक, पाछे वे भी करेंगे, टाइम पर सब कोई करे है। हाँ, तो ठीक सै। रोटी राटी पो ली? रोटी कौन बनावे? ये तो घेर में तै आई हूँ। रोटियां तो वार हो रही है, नू देख लिया कर के टाइम हो रहा है। हाँ, ले कह दी ना, इसे बात का डर लागे था। ये म्हारी पागल कुत्ते ढाळ लागी रहूं काम। नू कहा करे, पहले पेट पूजा, फिर काम दूजा, ये तो जरूरी है। फिर काम रह जा तो फिर उनका काम कोनी होया। वो डांगर तिसाए मरे थे, पानी आगे बहुत बोले है। मैं बताऊं, आदमी ने खाना जरूरी है, खाया पाछे काम होया करे। ठीक सै, पहले सुबह उठकर रोटी बना दिया करूंगी। ये बनाओ, कौन बनावे है? ये तो पोछा मार के रोटी बनाऊंगी। पोछा पाछे मार लिए, मन्ने भूख लग रही है। खेत में जाऊंगा फिर, रोटी पो दे पहली। चलो। होया के किमे आराम? किमे आराम कोनी, घणा और दुखे है इब तो। फिर डॉक्टर के दिखा के ल्याऊं? तो कितनी देर तो होगी दवाई लेंदे आन, लेकिन आराम ही ना हो रहा। उरे तो घणा पाटे भी यो। तो इब के करां, भैणी हमने दिखा ली, इब तो एक काम करें, हिसार दिखा के ल्याणा पड़ेगा। देख लो कित दिखाओगे, इब तो पैरां में भी कती हिम्मत ना है, गोडे ते नीचे कसूते टूटे हैं ये पैर। कै दिन हो गए तन्ने ढंग ते रोटी खाई? रोटी नहीं खाओगी तो पैर तो दुखेंगे कमजोरी के कारण। भांदा तो कोनी किमे, किमे खाऊं हूँ, जब भी उल्टी पड़ जा है अर जी घबराण लाग जा है। के बताऊं स्याणी, तेरी डॉक्टर ने बीमारी भी तो कोनी पा रही। मन्ने तो एक काम करणा पड़ेगा, दोनों जणे चाल के ना अर माता वैष्णो देवी की धोक मार के आवांगे। तबीयत ठीक होगी जब तो चालांगे, नू किस तरह चालांगे? नू चक्कर चक्कर आगे तो, किते पड़गी तो? अरे। कोई दिक्कत कोनी, माता रानी शक्ति देवेगी। ठीक सै, तम कहो तो चाल पड़ांगे। अरे आराम कर ले, मैं इतने गोली ल्याऊं तने, ले लिए वो। गोली खाओगे जब ठीक होगी, नू कोनी होवे। भाभी। हाँ जी देवर, आज आड़े का राह क्यूकर भूल गया? ना, राह क्यां नै भूलां थे। एक बार कस्सी देवा ना, वा माटी सी एक सारा करनी थी। कस्सी तो देवर खेत में पड़ी है। घरां तेरा भाई छोड़ता ए कोनी क्याहें नै, सब क्याहें नै खेत में ढो ढो गेर दे हैं। अच्छा। यो देख, के सांग कर रख्या है। नू सोचो लुगाई ठा ठा गेर दे। ये काम आदमियां के हों के लुगाइयां के होया करें? तम इन काले चाब रखे हैं दोनों जणियां ने। नू बता दे पहले तो तू। बस। और है घर में ऐश और आराम तै बेड पर सोवै हैं, काचे काट रहे हैं, ना कमाणा, ना क्यां की भड़क, खाण नै मिल जे है। तो इब देवर के करां? घर में काम कौन करे? इब वा तो खाट पै पड़ी है, कदे बीमारी का बहाना, कदे मेरी कड़ में दर्द हो गया, कदे मेरे घर में किमे हो गया, कदे तीसरे दिन अपने घरां जाई रहे हैं। अर मैं भी नी करूं, तो फिर घर के अर रिश्तेदार भी रह के कहेंगे कि देख, दोनों निरभाग बहू आ रही हैं, काम ए ना करती। शर्म के मारे कितने दिन करोगे तम काम? तू तो घर का काम में टूटी जा है। मेरा भाई खेत में काला बळद की ढाळ कमाई जा है। जब कमाणा है, न्यारे हो जाओ और फायदा होगा, 2 रुपये जोड़ ल्योगे। इब इन खातर करो हो तम, ये उड़ा दे हैं, पाछा कुछ नहीं, खाली कटोरा पाओगा। देवर, तेरे भाई तै ऊपर होकर मैं कोन्या चाल सकती, और तन्ने बेरा तो है, तेरा भाई उनके ऊपर जान छिड़का है। मेरी तो एक भी बात सुणकर राजी कोन्या, बेरा ना के भूत सवार होया रहा ऊपर। भाभी, आज इसा टेम है, भाई नै भाई देख के राजी कोनी, नू सोचे है, सांझ तै पहली मर जा और सब किमे तेरा हो जा। और तू एक बात और बता, तड़कै राजवीर नौकरी लग गया, वो तनखा धरती दे देगा? इब तम उस खातर इतना करण लाग रे। तो फिर हम के करां देवर? करे के, तू मेरा भाई नै समझा, अर कह, आगे बाळक भी होंगे, बाळकां खातर भी जोड़ो, तड़कै वही बस है, गरीबी में मरोगे तम, कुछ कोनी देवै धरती। और मेरा काम था समझाण का, समझा दिया, कोई बात कोनी, कस्सी मैं बजरंग हरकत ले लूंगा। स्याणा, बढ़िया काम हो गया। एक राजबीर और नौकरी लाग जा, अर या बहू ठीक हो जा, कती गंगा नहाए हो जावां आपां तो। कह तो ठीक सै, फिर सारा दिखा लिया बहू, इसकी बीमारी नहीं पा री। के बेरा के बड़ के बैठ गया इसमें तो। इसी तो कदे हुई ए ना थी या, इब कहे हुई है बीमार। डॉक्टर तै दिखावां हां, रिपोर्ट आवै है, उसमें किम्मे कोनी आंदा। Our new सारी हाण टसकी जा है या। फिर मैं न्यू कहूं थी, एक काम कर ले ना, किसे स्याणे स्यूणे कै दिखा ले, कदे कोई घर घर की दिक्कत हो रही हो। ये स्याणे तो नरे घर खाणे हो हैं, इनके चक्करां में तो आपां पड़ां ए कोनी। अर भगवान नै चाही तो बहू ठीक हो जाएगी। स्याणा, मान ले मेरी बात, 2 साल हो गई बहू नै खाट में पड़ी नै। वा दे सुनील की बहू नै लेके गए थे, न्यूए पड़ी थी वा भी। अर इब जमा घोड़े की ढाल हो रही सै, भाजदी हांडै सै। इस अंधविश्वास नै ना तो मैं मानदा अर ना छोरे मान्नै। जब तू कहोगी ना, तेरे ते रोले करेंगे। तो छोरे आगे जिकरा करना जरूरी सै के? अपणा सुख का खातर बेरा नी कड़ै जाणा पड़ ज्या। अरे किते धोक धाक मरा ले, के बेरा भूल चूक रह रही हो अपणे कुल देवता की, खाटू श्याम की, अर कोई माता मसाणी गाम में है उनकी, के बेरा ठीक ए हो ज्या। मन्नै तो अपणी जाण में सारे देवते दुखा लिए, इब कोई भूला बिसरा रह रहा होगा तो वो आगे आ जाओ और धोक दूंगी, चाहे सुपना में दिख जाओ मन्नै। कोई बात नहीं, सारे काम ठीक हो जाएंगे। मेरी बहू ठीक हो जा बस। वो राजेश कित गया रे? के बेरा, मन्नै तो ना बोल के गया आज कित ओड़ गया। पूछणी थी उसते, ठेके कितने रुपये देणे हैं, वो बलबीर आया था। फिर तो हम कर लेंदे बात, छोरा ए बतावैगा सारी। वो ज्यादा ले जा, हिसाब किताब तो करांगे बैठ के भाई, कितने किल्ले लिए हैं, किस हिसाब में लिए हैं। न्यू तो कित ना जावै, किमे काम में जा रहा होगा, बहू नै बूझूंगी देखां। ये छोरा का पां ए कोन टिकदा घर नै, कदे खेत में जमींदारां में बावळा हो रहा है बेचारा। सुणै के? हाँ। बूट ले ठा के एक बार। बूटां के करोगे? सैंडलां में चले जाओ। ओ तेरी का, बूट ले दे ना, बापड़ जाके आऊंगा, उनका गोद भरणा होंगे मुकेश होर के। हाँ, तो फिर उन्नै सैंडल लेकर आ रखी, वो बढ़िया लागैंगे उस पैंट शर्ट के नीचे तो। ठीक सै, तो मैं पहर जाऊंगा। ठीक सै। मैं आपतै एक बात पूछणा चाहूँ थी, आपां न्यू कद ताईं सीर में रवांगे? जिब ताईं निभैगी, सीर में रवांगे। फिर आज के बात होई, तू क्यों कहै है न्यारा होण की? बात तो स्याणा कुछ कोन्या होई, पर एक ना एक दिन तो न्यारा होणा ए है। न्यारा होए पाछै जिम्मेदारी पड़ेगी ना जब सिर पै, जब अपणे आप कमाण लाग जांगे, अर फिर आप न्यू कद ताईं कमाओगे? तो दिक्कत के है? भी कोई परेशानी हो तो बता। भाई पढ़ै है वै, पढ़्या पाछै काम लाग जाएगा तो कमाई उसकै भी आवैगी। इब आपां करां हां, खेती में काम तो करां ए हां, अर फिर हाथ भी बटावां कुआं कुआं। काबू साचा अर झगड़ा झूठा। काल नै अगर वो नौकरी लाग जाएगा तो आपां नै थोड़ी ना तनखा देगा, आपां कै तो जूते मारेगा वो। बावली हो के, मेरा भाई सै, मैं जाणूं उसनै किसा है। मेरा भाई किसी भी स्थिति में मेरे तै बाहर कोनी, मैं कहूँगा ना, वो ए करै है वो। हाथी के दांत दिखाण के कुछ और होवैं हैं अर खाण के कुछ और। या आपकै बात समझ में आवै कोन्या। जब आपके ऊपर पड़ लेगी ना, जब आपनै बेरा पाटैगा कि भाई भाई किसे का कोनी होता। या थोड़े दिन की चांदनी होवै है, थोड़े दिन दिखाया करै, मैं हूँ भाई भाई, लेकिन बहू आए पाछै, इब तो उसकै बहू आ ए रही है, बाद अपणे आप बेरा पड़ जाएगा आपनै, जब रंग बदलैगा। मेरे तो एक बात कोनी समझ आंदी, तेरा ये विचार मन में आया किस तरह? के फितूर बड़ गया दिमाग में? क्यों सोच रही इसी बात है? क्योंकि मैं घर में रहूँ हूँ, आप कोनी रहते। मेरे ऊपर पड़ा है काम धंधे की सिर पै, कोई ना करके राजी। सब सोचैं मरे तो मरे जाण दे सुसरी नै। हद होगी भाई, आदमी लुगाई नै किसी तरह समझा लो, समझ में आवै कोनी। आए, मैं तन्नै इब झाड़ू ए काढ़ के छोड़ कै गई थी, अर तू झाड़ू ए काढ़ण लाग रही है। बेबे, बीच में चक्कर आ गया अर थोड़ी बार बैठ गई, फिर काढ़ण लाग गई। तन्नै तो चक्कर आ जा हैं, मेरा के रहा, कदे घेर का, कदे घर का, पूरा दिन धंधा करे जाऊं हूँ। आए, मेरा शरीर नी दुखता के? अर मैं खाट में पड़गी, फिर कौन करेगा? फिर तो भूखे मरोगे, जब तो रोटी बना के खाओगी जी तू। ना बेबे, मन्नै के शौक है फंड मारण का। ठीक सै बेबे, तेरे तै जितना काम बणै ना, तू उतना ही कर लिया कर। म्हारी तो किस्मत में लिख राख्या है, हमनै तो फूकणा धंधा, अर मैं ना करूंगी तो और कौन करेगा? बाहर की तो आवै कोन्या। बेबे, आज तू ठीक होगी तो कर लूंगी थोड़ा थोड़ा आराम आराम तै। ठीक सै बेबे, ध्यान तै करिए, कदे दूणी बीमार पड़ जा अर तेरा ही मन्नै करणा पड़ जा, है ना? ठीक सै बेबे। खून पी राख्या है, लगावा कम तो। हाँ भाई। क्यां कै लाग रही है? कुछ ना, वो बाहर टाइल लगवाई थी, अर देखिए, सारी तोड़ दी सत्यानाशियां नै। काम कम करै हैं, नुकसान ज्यादा करै हैं। कोई बात नहीं। और ठीक सै तू? हाँ, मैं तो ठीक सूं। तेरा क्यूकर आणा है भाई? मैं आड़ै आया था गोड्डा मोड़ने की ना कहा, तो मैं चलो गुंजन ते मिलता चालूं। हाँ, उसका सुसरा मर गया, सही कह, मेरे तो याद ही कोनी आ रही। थम जाके आए हो ना? ना, तेरा जीजा जाके आया होगा। आजा, बैठ जा ना। फोन भी आड़ै फूक दिया। के बात, मायूस क्यूकर हो रही? कुछ ना भाई, बस जिंदगी तै परेशान हो गई। क्यां तै? तन्नै बेरा तो भाई, आदमी चाहे कितना कर ल्यो, फिर भी उसकै जूत लागणे हैं। राजबीर, राजबीर की लुगाई ना, कदे तो बीमारी का बहाना लेकर पड़े रहेंगे, कदे म्हारै नू हो गया, कदे यो हो गया, अर घर का धंधा हम फूके जां। तो फिर वे बीमार रहें अर तम भी दुखी रहो, तो एक काम करो, न्यारे हो जाओ। मेरी कोनी चालती भाई इस घर में, तेरे जीजा की चालै है। अर वो आंधा हो रहा अपने भाई के प्यार में। वो नू कहै कि मन्नै तो सब कुछ साझे में चाहिए, न्यारे पाछै के है? पर उसनै नू कोनी बेरा कि अपनी जेब तै लिकड़न लाग रहा है, अर ना उन्नै कोई समझा सकता। तो वो तो बड़ा भाई का फर्ज निभावै है, लेकिन तैं तो कह सकै है। ओहो भाई, मैं तो कुत्ते की जू रोए जाऊं उसकै आगै, पर मेरी कोनी सुणता, मेरी पार कोनी पड़ती भाई, मैं तो परेशान हो रही। मौसा मौसी किम्मे कोनी कहैं? वो क्यों कहेंगे? उनकै आगै तो बढ़िया सै, मैं धंधा फूके जाऊं, वो घर नै चलाए जा है। हर कोई माँ बाप इसा है जो सोचै मेरे बेटे अलग हो जां? वो तो सोचेंगे कि एक के चूल्हे पर सारा काम चाल जा। देख, ईब तो मैं तेरे तै आया हूँ मिलण, तो मैं करूँगा राजेश तै बात, जै मान जाएगा तो, नहीं तो तन्नै मैं अपणे घर ले चालूंगा, जै घणी दुख पा री है तो। ठीक सै भाई, बात तो तू कर ले, पर मैं घरां कोनी जाऊँ। मेरी पार तो आड़े तै पड़ेगी, घर तो आड़े बसाणा भाई। उड़ै जाऊंगी तो 10 ताने और सुणन नै मिलेंगे। ऐमी श्यामी आज ए बात कर जा भाई, फैसला करके जाइए। ठीक सै, मैं करूँ राजेश जी तै बात। आदमी जितना जल्दी संभल जा ना, उतना ही बढ़िया हो जी। समझा कोनी, आप के कहना चाहो हो? मेरी बाहण हो ली दुखी, कै तो उसनै लेके न्यारे हो जाओ, ना फिर मैं उसनै लेके जाऊंगा। नू बताओ भई, आप भी भाई होगे, परिवार में रहे होगे, भई नू न्यारा हो के हो रहा, किस तरह जा, किस तरह कह दे बता माँ बाप का मैं न्यारा हो जाऊँ? कह क्यों ना दो जी, एकले कत्ती मरोगे, काम तो वे भी कर सकें हैं। देखो, बड़ा भाई हूँ, बड़ा भाई होने का फर्ज नहीं निभाया तो फिर क्या फायदा है? इसका मतलब तो यो हो गया जी, मेरी भाण नै छोड़ सको हो, लेकिन परिवार नै नहीं। जब थम नहीं मानोगे तो मैं उसनै ले जाऊंगा, लेकिन दुख कोनी पाण दूं। रिश्तेदार तो जितनी बड़ी बात सोचै है ना, इतनी बड़ी बात सै कोनी। खामखा काली मानी हुआ तो। अर कहण लाग रहा मैं, मरे आ रे, कोई दिक्कत ही कोनी आ उसनै। मानूं मैं, अक मेरी भाण नै कोई दुख कोनी, लेकिन इब सीर चालै कोनी, न्यारा होणा पड़ेगा आपनै। बात आप वाली ठीक सै, लेकिन नू बता, मैं किस तरह कह दूं मैं न्यारा होऊंगा? कह तो कोनी सकता। मेरी भाण कह देगी। देख, तेरी भाण कहेगी ना, तो मैं उसकी राजी में राजी हो जाऊंगा। ठीक सै, मैं गुंजन नै कह दूंगा, वा कह देगी। हाँ, तो देख लियो, आगे भी मान ले भी दिक्कत भी आओगी इसमें। इसमें क्या दिक्कत आओगी जी? न्यारा आज नहीं काल होणा तो सै। ठीक सै, जिस तरह थम कहो ना, मैं तो उस तरह ही सूं, लेकिन मैं अपणे मुंह तै कोनी कहूँ। ठीक सै। हाँ, कर लियो बात, कोई दिक्कत नहीं। हाँ भाई, इसकै के कोई कमाई आवै सै? हैं? तेरी ए कमाई तै खर्चा चाल रहा है, पढ़ण लाग रहा है यो, कल नै भगवान सुण ले तो अपणे पायां पै खड़ा हो जाएगा, फेर हो जाइए न्यारा तू। फिर कद ताईं पढ़ेगा माँ? इसने तो कमा कमा के अपने काले हाड़ कर लिए कि सारी उम्र यो ही कमावैगा, यो अपने पैरां पे कोन्या खड़ा होवै। आए, यो भाई कोन्या इसका? ये छोटा भाई तो बाळकां बरगा हो है। यो बाळक ए रह जा है के? अपणा खर्चा अपणे आप ठावै, म्हारै तै कोनी पुगै। हाँ बेटी, ईब तो यो परिवार हंसी खुशी रहो था, ईब या नई बात करता है कि न्यारा होण की। बाबू, एक बात बताओ, काल नै म्हारे भी तो बाळक होंगे, हम कितना करांगे? हम अपणे बाळकां तै नहीं जोड़ां के? इसनै शर्म कोनी आती? फिर क्या हो गया बेटी, पढ़ाई पूरी हो जा है, नौकरी लाग जाएगा यो। अर फिर बाबू म्हारे जूत मार देगा कि तम कौन सो, सब कुछ तो मेरे माँ बाप नै करया। ए बेबे, या तेरी सोच तेरै धोरै राख। माँ, मन्नै बेरा है, आड़े है, आगे जो भी आओगा, आपकै आगे आओगी इनकै भी। अरे। नया बहम कौन पाड़ गया तेरे दिमाग में यो? बाबू, अगर घर में दो भांडे होंगे ना, तो वो खुड़केंगे, अर आज नहीं तो कल न्यारा तो होणा है, हमनै इब न्यारे कर द्यो। बाबू, जड़ै मन ना मिलै ना, उड़ै रहा कोन जाया करै। अर नू भी एक न एक दिन न्यारा तो होणा ही है, आज हो जावांगे, चालेगा कुकर न कुकर काम तो। भाई, मेरा तो मन यो था, जब ती हम दोनों जीवां, इतना म्हारे बाळक न्यारे ना हो, पाछे चाहे हम किम्मे कर दे। इब नहीं ये मानदे था भी, लाचारी है भाई, जिस तरह थारा समझ में आ उस तरह कर ल्यो। श्याणा, इब न्यारे तो होगे, इब आगे के करोगे, किमे सोच राखी के? सोचणा के है, कोई प्राइवेट नौकरी देखांगे, इब कुकर न कुकर घर भी तो चलाणा है, इब लग तो पढ़ूं था। प्राइवेट नौकरी में घर थोड़ी चाले है, वे मिलेंगे 8-9 हजार, 8-9 हजार में कद्दे भी घर ना चाले। ठीक सै, इब जितने मिलेंगे करणी पड़ेगी एक बार तो, अर तैयारी करणे लाग रहे हाँ, के बेरा भगवान सुण ले। या बात भी सही कहो हो, भगवान पे भरोसा रखांगे ना, सब किमे सही होगा। सही कह है, भगवान जो करेगा ना, ठीक ही करेगा। अर आज डॉक्टर के भी चालना था, आज डॉक्टर ने बुलाए थे, अर मेरे कती आराम कोनी हुंदा दवाई तै, एक बार डॉक्टर चेंज करके देख ल्यां। आड़े आले डॉक्टर तै तो किम्मे होणी जाणी कोनी। मेरा तो जी न्यू करा था, हिसार दिखा ल्याऊं, पर पीसे तो कोनी। रुपया क्यों टेंशन ले हो? कल मेरी माँ तै बात हुई थी, बोली रुपया रुपये की टेंशन ना लियो, बढ़िया डॉक्टर के दिखा लो, भाई आ जाएगा, रुपये दे जाएगा। ठीक सै, उसके होंदे होंदे देंदे रवांगे, तू कह दिए, फिर तन्ने हिसार दिखा ल्याऊंगा मैं। ठीक सै, आज कर लूँगी मैं उनतै बात। भाभी। हाँ देवर। दूध घालण है, म्हारा दूध पाट्या गर्मी में। अच्छा। चाह बनाणी थी। भाभी, बंटवारा सूत्रा ढाळ हो गया के? वो के न्यारे हों थे, धक्का करे हैं। फ्री के खाण की आदत हो रही थी उन्हें। भाभी, फ्री का के किसे ने मिल जाओ, कोई कोनी चुसका है। अर काम करदे ना पसीना आवे है। जब तो देवर उनके न्यारे होते आना पतंगे उठे हैं। भाभी, जमीन का कुकर बंटवारा करया? देवर, जमीन का के बंटवारा करना? 5 किले उनके अर 5 किले म्हारे। बावली हो रही है के? 5 उनके कुकर आओगे? मेरा भाई ने ना कमा कमा के 2 किल्ले मोल लिए थे, इनके तो 8 किल्ले थे, ठीक सै, अर उन किल्ला पर थारा हक सै, क्यों? मेरा भाई की कमाई ते ले रखे हुए। हाँ देवर, या बात तो मेरे ध्यान में ते लिकड़ गई थी। सही हो गया, भगवान भला करे तेरा, तन्ने मेरे ते बता दी। भाभी, मेरा काम था बताण का। क्यों, गाम में बैठा उठा चौगरदे बैठका में नू बेरा पट्टा है, कौन के करण ला रहा है, किसने के लिया, किसने बेचा है, सारी जानकारी रहा है। हाँ देवर, या बात तो आप सही कहो हो। भाभी, ध्यान रखिए जमीन का, अर कई बार होगी है, ल्या घाल दे दूध, क्यों मेरी माँ भी छमा होगी ना, के बेरा कड़े बैठ गया होगा, जड़े खंदाऊं, ओड़े बैठ जाएगा, आवे कोनी सरक के। ठीक सै, ल्याऊं। राजवीर, 8 लाख के गेहूं होए हैं भाई, 4-4 लाख रुपये बांट लो दोनों भाई। ठीक सै बाबू। बाबू, फसल तो बांट ए ली, इब लगता थे जमीन बांट लो, आगे आप भी बोलेंगे। तो जमीन का के बांटना है? 10 किल्ले हैं, दोनों भाइयां के 5-5। न्यू क्यूकर बापू? 2 किल्ले हमने अपनी कमाई ते ले रखे हैं, इनकी कमाई ते नहीं। आराम का खाण की आदत हो रही के थारी, जो बाबू के कान भर दिए तमने? भाभी, सीर में जो चीज हो जा ना, वा सारी आधी आधी बंड्या करे। अच्छा, तन्ने कमाई करी थी? पसीना में खेत में तू खड़्या था? ये तो इतनी क्यों टाडण लाग रही है, जब प्यार तै बात करण लाग रे। प्यार तै बात थारे समझ में ना आ रही, मैं तो प्यार तै कह रही हूँ। क्यों छात में क्यों ले रहा 2 किल्ले? रुक जा रे, बताने लाग रहे हाँ। करे कोए, खावे कोए। ए बेटी, जब तक दोनों भाई सीर में थे, 10 किल्ले थे, अर हक नूए का है कि दोनों का 5-5 आने चाहिए जी, किससे न कमाया हो। यो हक जायज कोनी बाबू, इनने अपने दम पर खरीद रखा है। ए, फिर खरीद लिया तो यो इसका भाई कोनी के? हमने दे दिया इन्हें तो हम भी कोनी देंगे फिर इसने 5 किल्ले। अच्छा माँ, हम तो अपने बालकां ती करण लाग रहे हाँ। इसका जब बालक हो जाएंगे, जब यो अपने पैरां पे खड़ा हो जा, कमाण लाग जाएगा, अपनी कमाई म्हारे ते दे देगा यो। बाबू, इसका कहण का मतलब यो है, दादा ने तो 8 किल्ले थे, 2 किल्ले मोल लिए थे, अर राजवीर तो उस टाइम छोटा था, अर बाकी थारी मर्जी है। वाह बेटा, तू बहुत बढ़िया, थप्पड़ मार भी गया और रोण भी ना दे। के बात है, इसका कोई हक कोनी? माँ, चाहे तुम कितने उछल ल्यो, पर हम अपना हक खाण कोनी देवां इसने। और जे धक्के ते इसने तुम जमीन दोगे भी ना, तो मैं गोली खा के मर जाऊंगी। भाभी, मरे तो क्यों, माणस के पेड्डा के लागे हैं। अर मैं तो जो भाई जमीन देगा ना, उससे मैं सबर कर लूंगा। एक बात तो सै भाई संदीप। हाँ। राजवीर और कैसे रोला माच रहा है? रोला माच कोनी रहा, आग में घी गेर रख्या भाई। आग में घी? कुकर? अरे मन्ने कर रख्या सारा काम यो। या खूण बेरा कुकर बरतूं हूँ। राजवीर का बाबू ने मेरा थप्पड़ मारा था, बेकसूर है। बेकसूर में क्यों मारेगा भाई? उनका इंजन का तेल और कोई काढ ले गया अर मेरा नाम लेगी अर मैं पीट दिया था खेत में। होण लाग रे तितर बितर है, इबे कसर रह रही है। रुक जा लीला, कती नहीं खंडा दूंगा। तू तो कसूते खसी बरता है भाई। अच्छा यार, थप्पड़ का दर्द का बेरा कोनी पटे, रो भी बिना गलती लाग रहा है। किमे खाण का बनाऊं? कोनी जी करता। फेर किसे का बुरा कोनी करया, भगवान मेरे गेल क्यों करया? कसूर आपका कोनी, कसूर तो सारा मेरा है। तेरा के कसूर सै? कुछ ना, आप चिंता मत ना करो, भगवान सब ठीक करेगा। डॉक्टर तो मात्र है, न्यू कह कोनी ठीक हो पा। भाई। हाँ, जा भाई। हाँ माँ। अरे, के बात होई न्यू चाणचक सी? के बताऊँ माँ, एकदम पां सुन्न हो गए। हाँ बेटा, दाऊ था तू तो। दाऊ तो बीमारी के कह के लाग्या करे माँ, एकदम चलता चलता पड़ गया। किमे चोट चाट तो नहीं लगी थी? किमे कोनी लगी, एकदम नस जाम हो गई। किमे महसूस होवे है? ना, वो दर्द भी कोनी महसूस होता। डॉक्टर ने सुई मार के भी देख ली, किमे कोनी महसूस होया। स्याणा, छोरा ने किसे बढ़िया डॉक्टर के दिखा ले, न्यू के पार पड़ेगी। बता चाणचक देसी के होया है? भाई, मैं तो तन्ने खुशखबरी देण आया था। मैं क्लर्क लाग गया। मन्ने के बेरा था मेरा भाई पे इतना मोटा दुख पड़ रहा है। अर चिंता ना करे भाई, चाहे कितने पीसे लाग जाओ, तन्ने ठीक करा के छोड़ूंगा। देख लिया बेटा, तेरा तो छोटा सै, देख ले कितना ज्ञान है इसने। भाई तो भाई हो माँ, मन्ने कोनी बेरा था मेरा भाई इसा अच्छा सै, मैं गलत न्यारा हो गया। सही कहो स्याणा, यो तो म्हारे कर्मां का फल सै। हमने गलती करी थी, हमने उसकी सजा मिल गई। अर वो क्या करे ना, भाई की गैल भाई दगा करेगा तो नून की ढाला गलेगा। अर वो ही भगवान ने म्हारी गैल कर दिया। कोई बात नहीं बेबे, तेरी कोई गलती ना है, टेम टेम की बात है। हो जाएंगे ताऊ जी ठीक, हम तेरे गेल हाँ। हाँ, हो सके तो बाबू, माँ, मन्ने माफ कर दियो। मानूं मैं माफी के लायक नहीं हूँ। बेटी, मन्ने उस दिन भी समझा दिया था भाई, परिवार कट्ठा क्यां तै रहा करे, के फायदा उस चीज का? इस दिन खातर कदे हारी बीमारी आ जा तो अपने ए काम आया करे, कोई बाहर का नहीं। हाँ बाबू, आज मेरे समझ में आ गई, जब भगवान ने म्हारे ऊपर दुख गेरे अर तम म्हारे धोरे बिना सोचे समझे भाजे आए। म्हारा तो फर्ज था बेटी यो, पर तन्ने तो तेरा फर्ज ना राख्या। कोई बात ना, गलती इंसान तै ही होया करे है। इतनी क में सधगी वो भी बहुत सै। इब छोरा ने ले चल भाई, आड़े खाट में पड़े ठीक कोनी होवे यो। ठीक है माँ, तू चल भाई, मैं ठा इसने। गाड़ी आले धोरे फोन कर दूँ हूँ, वो आ जा फिर लेके चलां तन्ने। और बुला उसने। कर लो भाई, कोशिश कर लो, देख लो। माड़ा मन ना करे, हो जाएगा ठीक है। और चिंता ना कर बेटा।